फटिया बाटे की तो फट्टे चक्रवर्ती डिस्को डांसर कौन कुह अरे भाई सारू आइलु अरे सारू आइलु सारू चारू लोटा खुशी में छोड़ो कदम मुंडा रूपसी राजी तो खुशी में से मुझको मेरा तो रूपसी रानी तेरे छानो अरे तो पप्पा 14 पुरुष रे के कवि कुले जन्म होइतला ओला ये भंग खाइको पूरा गोली माटी गिरी पी देइछो हां खाइछि खाइबी सो होते लोक बसी होते खाइछि होयो निजे बचे पखाळ कोसा को थार कर चारि थोरा खाइबी कोण दउ जने मु खाइबी ए बासी रुटी दिपट सोळा मुरु रुटी खाइबार अभ्यास नाही सोळा रुटी खाई मोर ठियारे ताइला भाई ये सोला काला मो प्राण नबो ए बाणो तो बाहागरे बाण फुटे सेई बाण कथा कहउछी बाजिबो बाजा फुटिबो बाण रसण छल मोल तू सजिबो कन्या बरा ओ सजिबो तो पारा तू पड़ा कोला কথা কোনি ওদেরে প্রবল মাত্রায় কোলা খুঁজেই গেছে এই তো সেই কোলা খুঁজেই গেছে বলি বুঝি আমার কাটিলা মানে মতে পরা আরস দ্রৌপদী রোল দেইছিলে না কোন বা দ্রৌপদী রোল মু এমিতি কইলি যে এমিতি কোলা বাহিলা ও পেটালে তুমি ভাঙি গুলো চুরমার করে দিলি জানিছ এই কবি তুষারি কবি টচ কর আর যে কোলা নাই সবটি বাহারি পড়িব মজা লাগিব আস কবি টচ আস না উঠে টচ কর সোলা নাইজিয়া বলিয়া কହୁଛି আস মতে টচ কর আস মতে টচ কর আরে টচ কোন কলকে পর দুঃশাসন কবি মুখକୁ স্পর্শ କରିଦେଲ না ଆଉ ଛୁଅନା द्रौपदी रोल पे अरे ताकू देखी बात तो भारी सुंदरिया अरे तू ताकू पुरुष बाहु नेबी कोन सीधा टेकी ले गेली मो थोड़ा सकाळ हेलाडू गा लोक ताई आमो घरे अरे मो बापा मो तुमती की धरी बुढाई कुदी 5,000 चोरी मना देली 5 दिन घर उठी पाइलु सेई दिन डोकोळा पाखु जाऊ হয়নি খাওছ সফল খাইব না বিমল খাইব নিও এই নঙ্গা খান্ডি পাখরে জি জিভ বଳରେ জাকি দিও ঝাড়ে একদম সফা আই তু পড়াবে
ପଡିବ। ତମ ବାପା ମଇଁଷି କ୍ଷୀର ଦେଲେ କଣ ଅଛି? ମୋ ବାପା ମତେ କଣ ଦେଲେ ଜାଣିଛ? କଣ? ସକାଳୁ ଉଠିଲେ ମୋ ବାପା ବାଲ୍ଟି ବାଘ କ୍ଷୀର ମତେ ଆଣିଥିଲେ। ତମ ଭାଗ୍ୟ ଭଲ ମୋ ଗୋଡଟା ଖସିଗଲା ବୋଲି, ନହେଲେ ତମ ସେ ତଳଟାକୁ ଫଟେଇ ଯାଇ ଦେଖୁନ ଘର ଭିତରକୁ ଯା। ଦିଦି ଘା ତମକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ। ମୋର ଖାଇଥିଲା ତମେ କେମିତି ଜାଣିଲ? ଜାଣିଛ ଦିଦି 5 ବର୍ଷ ତଳେ ମୋର ଗୋଟେ ଜାଗାରେ ଖାଇଥିଲା। ବାବୁ କିଛି ଟଙ୍କା ଦେଲେ, ସେଇ ଟଙ୍କାକୁ ଦେଇ ମେଡିକାଲ ଯାଇ ପୁରା କାଟି କୁଟି ପୁରା ସଫା କରିଦେଲେ। ଘର ଭିତରକୁ ଯା। ଦିଦି ମୁଁ ଯାଉଛି, ବାବୁ କହିଛନ୍ତି ସାରୁ ଝୋଳ ଟିକେ ହବ।